संध्या पूर्वा संध्या प्रवर्तते। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल उत्तिष्ठ नरशार्दूल। उत्तिष्ठ नरशार्दूल। कर्तव्यं दैवमाह्निकम्। कर्तव्यं दैवमाह्निकम्। कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त उत्तिष्ठ कमलाकान्त। उत्तिष्ठ कमलाकान्त। त्रैलोक्यं मङ्गलं कुरु त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द। उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। मातः समस्त जगतां मधुकैटभारे मातः भारेः मातः समस्त जगतां मधुकैटभारेः। मातः समस्त जगतां मधुकैटभारेः। वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते। वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते। मातः समस्त जगतां मधुकैटभारेः वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते मातः समस्त जगतां मधुकैटभारेः। वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते। मातः समस्त जगतां मधुकैटभारेः। वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते। श्रीस्वामिनि श्रितजनप्रियदानशीले श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले। श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले। हे वेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम्। श्रीस्वामिनि श्रितजनप्रियदानशीले हे वेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम्
श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् मातः समस्त जगतां मधुकैटभारेः वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्री निश्चितजनप्रियदानशीले हे वेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् मातः समस्तजगतां मधुकैटभारेः वक्षोविहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् मातः समस्तजगतां मधुकैटभारेः वक्षोविहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्रीस्वामिनिश्रितजनप्रियदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् तव सुप्रभातमरविन्दलोचने तव सुप्रभातमरविन्दलोचने तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्दवनिताभिरर्चिते विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते उषशैलनाथदयिते दयानिधे वृषशैलनाथदयिते दयानिधे वृषशैलनाथदयिते दयानिधे विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते उषशैलनाथदयते दयानिधे विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथदयिते दयानिधे विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथदयिते दयानिधे तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते उषशैलनाथदयिते दयानिधे तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथदयिते दयानिधे तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथदयिते दयानिधे अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः
शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् अत्र्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याः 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 त्रैर्विक्रमादिचरितं विबुधास्तुवन्ते त्रैविक्रमादिचरितौ विबुधास्तुवन्ति त्रैविक्रमादिचरितौ विबुधास्तुवन्ति भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितं विबुधास्तुवन्ते भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितौ विबुधास्तुवन्ति विबुधास्तुवन्ते विबुधास्तुवन्ते विबुधास्तुवन्ति विबुधास्तुवन्ति भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितौ विबुधास्तुवन्ति भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत् प्रफुल्लसरसीरुहनारिकेला ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळा ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळा पूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् पूगद्रुमादिसुमनोहरपालिकानां पूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् ईषत् प्रफुल्लसरसीरुहनारिकेल पूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळपूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळपूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः मनिलः सह दिव्यगन्धैः मनिलः सह दिव्यगन्धैः मनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत् प्रफुल्ल सरसीरुहनारिकेल पूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळपूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेळपूगद्रुमादिसुमनोहरपालिकानाम् आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ओम कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते
उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम् उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वजा उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु मातः समस्त जगतां मधुकैटभारीः वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्रीस्वामि निश्चितजन प्रियदानशीले हे वेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् अरविन्दलोचने भवतः प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशेङ्करेन्द्रवनिताभिरचिते उषशैलनाथ दयिते दयानिधे अत्यादि सप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाश सिन्धु कमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जपवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितं विबुधास्तुवन्ते आशाः पतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत् प्रफुल्लसरसीरुहारिकेलपूगद्रुमादि सुमनोहर पालिकानाम् आवाति मन्दमनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मेल्य नेत्रयुगमत्तम पंजरस्थाः उन्मील्य नेत्रयुगमत्तमपञ्जरस्थाः उन्मेल्य नेत्रयुगमुत्तम पंजरस्थाः उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदली फलपायसाने पात्रावशिष्टकदलीफलपायसानि पात्रावशिष्टकदलीफलपायसानि उन्मेल्य नेत्रयुगमुत्तम पंजरस्थाः पात्रावशिष्टकदली फलपायसाने उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपायसानि उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपायसानि पायसाने पात्रावशिष्टकदली फलपायसाने पात्रावशिष्टकदलीफलपायसानि पात्रावशिष्टकदलीफलपायसानि भुक्त्वा सलिलमधकेलिशुकाः पठन्ते भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति भुक्त्वा सलिलमधकेलिशुकाः पठन्ते भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मेल्य नेत्रयुगमुत्तम पंजरस्थाः पात्रावशिष्टकदली फलपायसाने भुक्त्वा सलिलमधकेलिशुकाः पठन्ते शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपायसानि भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मील्य नेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपायसानि भुक्त्वा सलीलमथकेलिशुकाः पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् तन्त्री प्रहर्ष मधुरस्वनया विपञ्चा तन्त्री प्रकर्ष मधुरस्वनया विपञ्च
తంత్రీ ప్రకర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి నారదోపి గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి తంత్రే ప్రహర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి తంత్రీ ప్రకర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి భాషా సమగ్రమసకృత్కరచారు రమ్యం భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం భాషా సమగ్రమసకృత్కరచార మసకృత్కరచార రమ్యం భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం తంత్రే ప్రకర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం తంత్రీ ప్రకర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం తంత్రీ ప్రకర్ష మధురస్వనయా విపంచ గాయత్యనంతచరితం తవ నారదోపి భాషా సమగ్రమసకృత్కరచార రమ్యం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధా భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధ భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధ ఝంకారగీత నినదైః సహ సేవనాయ ఝంకార గీత నినదైః సహ సేవనాయ ఝంకార గీత నినదైః సహ సేవనాయ భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధా ఝంకారగీత నినదైః సహ సేవనాయ భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధ ఝంకార గీత నినదైః సహ సేవనాయ నిర్యాత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః నిర్యాంత్యుపాత సరసీ కమలోదరేభ్యః నిర్యాంత్యుపాత సరసీ కమలోదరేభ్యః నిర్యాత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః నిర్యాంత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః నిర్యాంతుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధా ఝంకారగీత నినదైః సహ సేవనాయ నిర్యాత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధ ఝంకార గీత నినదైః సహ సేవనాయ నిర్యాంత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం భృంగావళీ చ మకరందరసానువిద్ధ ఝంకార గీత నినదైః సహ సేవనాయ నిర్యాంత్యుపాంత సరసీ కమలోదరేభ్యః శేషాద్రిశేఖర విభో తవ సుప్రభాతం యోషా గణేన వరదధ్ని విమధ్యమానే योषा गणेन वरदध्नि विमध्यमाने योषा गणेन वरदध्नि विमध्यमाने घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषाः
घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः योषा गणेन वरदध्निविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषाः योषा गणेन वरदध्निविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः योषा रो गणेन वरदध्निविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात् कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः रोषात् कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् योषा गणेन वरदद्धि विमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषाः रोषात् कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् योषा गणेन वरदध्निविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् योषा गणेन वरदध्निविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात् कलिविदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगताळिवर्गाः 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 हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् नादम् भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगताळिवर्गाः हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगताळिवर्गाः हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगताळिवर्गाः हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो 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 श्रीनिवास जगदेकदैकसिन्धो श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीनिवास जगदेक श्रीनिवास जगदेकदैकसिन्धो
श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिंधो श्री श्रीनिवास శ్రీ जग శ్రీ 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 ఇమీడియట్లీ श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिंधो श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिंधो శ్రీమన్నభీష్టవరదాఖిల లోక బంధో శ్రీ శ్రీనివాస జగదేక దైక సింధో श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिंधो श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिंधो శ్రీదేవతాగ్రహ భుజాంతర దివ్యమూర్తే श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् శ్రీమన్నభీష్టవరదాఖిల లోక బంధో శ్రీ శ్రీనివాస జగదేక దైక సింధో శ్రీదేవతాగ్రహ భుజాంతర దివ్యమూర్తే శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैक सिंधो श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैक सिंधो श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् శ్రీ స్వామి పుష్కరిణికాప్లవ నిర్మలాంగా श्री स्वामी पुष्करिणिकाप्लव निर्मलांगाः श्री स्वामी पुष्करिणिकाप्लव निर्मलांगाः శ్రేయోర్థినో హర విరించి సనందనాద్యాః श्रेयोर्थिनो हरविरिञ्चि सनन्दनाद्याः श्रेयोर्थिनो हरविरिञ्चि सनन्दनाद्याः ద్వారే వసంతి వరవేత్తహతోత్తమాంగా द्वारे वसन्ति वरनेत्रहतोत्तमाङ्गाः द्वारे वसन्ति वरवेत्रहतोत्तमाङ्गाः శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् శ్రీస్వామి పుష్కరిణికాప్లవ నిర్మలాంగాః శ్రేయోర్థినో హర విరించి సనందనాద్యాః ద్వారే వసంతి వరవేత్తహతోత్తమాంగాః శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం श्री स्वामी पुष्करिणिकाप्लव निर्मलांगाः श्रेयोर्थिनो हरविरिञ्चि सनन्दनाद्याः द्वारे वसन्ति वरवेत्रहतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्री स्वामी पुष्करिणिकाप्लव निर्मलांगाः श्रेयोर्थिनो हरविरिञ्चि सनन्दनाद्याः द्वारे वसन्ति वरनेत्रहतोत्तमाङ्गाः వరవేత్రహతోత్తమాంగాః द्वारे वसन्ति वरवेत्रहतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् స్వామి పుష్కరిణికాప్లవ నిర్మలాంగాః శ్రేయోర్థినో హర విరించి సనందనాద్యాః ద్వారే వసంతి వరవేత్రహతోత్తమాంగాః శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం శ్రీశేషశైలగరుడాచిల వెంకటాద్రే
श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रि श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रि नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्या नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्यां नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्यां श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्या श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्यां श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्यां नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्या नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्यां नारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान् त्वदीयवसतेरनिशं वदन्ति आख्यान्त्वदीयवसतेरनिशौ वदन्ति आख्यान्त्वदीयवसतेरनिशौ वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान् त्वदीयवसतेरनिशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशेषशैलगरुचाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान्त्वदीयवसतेरनिशौ वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशेषशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान्त्वदीयवसतेरनिशौ वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवाः पराः शिवसुरेश कृशानधर्मा सेवा परा शिवसुरेश कृशानुधर्म सेवा परा शिवसुरेश कृशानुधर्म रक्षोऽम्भुनाथ पवमानधनाधिनाथा रक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथः रक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथः बद्धाञ्जलिप्रविल सन्निजशीषदेवः देशाः बद्धाञ्जलिप्रविल सन्निजशीषदेशाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीर्षदेशाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवाः पराः शिवसुरेश कृशानधर्म रक्षोऽम्भुनाथ पवमानधनाधिनाथाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीषदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवा परा शिवसुरेश कृशानुधर्म रक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवा परा शिवसुरेषु कृशानुधर्म रक्षोऽम्बुनाथ धर्म रक्षोऽम्भुनाथ you can combine सेवाः पराः शिवसुरेश कृशानधर्म रक्षोऽम्भुनाथ पवमान धनाधिनाथाः सेवा परा शिवसुरेषु कृशानुधर्म रक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्
शेवा परा शिव सुरेश कुशानुधर्मरक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निज शीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। धाटीषु ते विहगराज मृगाधिराज धाटीषु ते विहगराज मृगाधिराज धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः नागाधिराज गजराज गयाधिराजाः नागाधिराज गजराज गहयाधिराजाः धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः स्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते स्वस्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते स्वस्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः सस्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः स्वस्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। धाटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः स्वस्वाधिकारमहिमादिकमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौर्ये सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौरी सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौरी स्वर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधाना स्वर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधानः स्वर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधानः त्वद्दासदासचरमावधिदासदासाः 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 श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौरि स्वर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधानाः त्वद्दासदासचरमावधिदासदासाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौरिस्पर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधानः त्वद्दासदासचरमावधिदासदासाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। सूर्येन्दुभौमबुधवाक्पतिकाव्यसौरिस्पर्भानुकेतुदिविषत्परिषत्प्रधानाः त्वद्दासदासचरमावधिदासदासाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः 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 स्फुरितोत्तमाङ्गाः त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः
त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्ग निजान्तरङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः कल्पागमा कलनयाकुलताल्लभन्ते कल्पागमा कलनया कुलताल्लभन्ते कल्पागमा कलनया कुलताल्लभन्ते हे वेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः कल्पागमा कलनयाकुलताल्लभन्ते हे वेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः कल्पागमा कलनया कुलताल्लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः कल्पागमा कलनया कुलताल्लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तद्गोपुराग्रशिखराणि रीक्षमाणाः त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः मत्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते मत्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते मत्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते हे वेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणा स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः मत्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते हे वेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः मत्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः मर्त्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीभूमिनायकदयादिगुणामृताब्धे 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 देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते श्रीमन्ननन्तगरुडादिभिरर्चिताङ्घ्रे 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 हे वेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीभूमिनायकदयादिगुणामृताब्धे देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते श्रीमन्ननन्तगरुडादिभिरर्चिताङ्घ्रे
श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीभूमिनायक दयादिगुणामृताब्धे देवाधिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्त गरुडादिभिरर्चिताङ्घ्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीभूमिनायक दयादिगुणामृताब्धे देवाधिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्त गरुडादिभिरर्चिताङ्घ्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव श्री वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। कन्दर्पदर्पहर सुन्दर दिव्यमूर्ते कंदर्पदर्पहर सुंदर दिव्यमूर्ते कंदर्पदर्पहर सुंदर दिव्यमूर्ते कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दुष्टे कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दृष्टे कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दृष्टे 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 कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। कन्दर्पदर्पहर सुन्दर दिव्यमूर्ते कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दुष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। कंदर्पदर्पहर सुंदर दिव्यमूर्ते कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। कंदर्पदर्पहर सुंदर दिव्यमूर्ते कान्ताकुजाम्बुरुह कुट्मललोल दृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। मीनाकृते कमठकोल नृसिंहवर्णिन् मीनाकृते कमठकोल नृसिंहवर्णिन् मीनाकृते कमठकोल नृसिंहवर्णिन् स्वामिन् परश्वधतपोधन रामचन्द्र
स्वामिन् परश्वथ तपोधन रामचन्द्र स्वामिन् परश्वथ तपोधन रामचन्द्र శేషాంశ రామ యదునందన కల్కి రూపా शेषांश राम यदुनन्दन कल्कि रूपा शेषांश राम यदुनन्दन कल्कि रूपा శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् మీనాకృతే కమఠకోల నృసింహవన్నిన్ స్వామిన్ పరిష్వథ తపోధన రామచంద్ర శేషాంశ రామ యదునందన కల్కి రూపా శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం मीनाकृते कमठकोलडसिंहवर्णिन् स्वामिन् परश्वथ तपोधन रामचन्द्र शेषांश राम यदुनन्दन कल्कि रूपा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् मीनाकृते कमठकोलनृसिंहवर्णिन् स्वामिन् परश्वथ तपोधन रामचन्द्र शेषांश राम यदुनन्दन कल्कि रूपा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् ఏలా లవంగ ఘనసార సుగంధితీర్థం येलालवङ्गघनसागरसुगन्धितीर्थम् येलालवङ्गघनसागरसुगन्धितीर्थम् దివ్యం వియత్సరితి హేమ ఘటేషు పూర్ణం दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् హృత్వాద్య వైదిక శిఖామణయస్ ప్రహృష్టాః धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः ప్రహృష్టాః ధృత్వాద్య వైదిక శిఖామణయః ప్రహృష్టాః धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः धृत्वाद्य వైదిక శిఖామణయః ప్రహృష్టాః धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् ఏలా లవంగ ఘనసార సుగంధితీర్థం దివ్యం వియత్సరితి హేమ ఘటేషు పూర్ణం హృత్వాద్య వైదిక శిఖామణయః ప్రహృష్టాః తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం येलालवङ्गघनसागरसुगन्धितीर्थम् दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् येलालवङ्गघनसागरसुगन्धितीर्थम् సాగర కాదు మేడం సారం సారీ ఏలా లవంగ ఘనసార సుగంధితీర్థం येलालवङ्गघनसारसुगन्धितीर्थम् दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् పూర్ణం దివ్యౌ వియత్సరితి హేమ ఘటేషు పూర్ణం दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् येलालवङ्गघनसारसुगन्धितीर्थम् दिव्यो वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्य वैदिकशिखामणयः प्रहृष्टाः तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् భాస్వానుదేతి వికచాని సరోరుహాణి
भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सतति मद्धितमङ्गलास्ते श्रीवैष्णवाः सततमर्थितमङ्गलास्ते श्रीवैष्णवाः सततमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् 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 भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति ननदः कुकुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततमर्धितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् भास्वानुदेति विकचानि भास्वानुदेति भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते समहर्षयस्ते ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्त्वधयोगिवर्याः सन्तः सनन्दनमुखास्त्वयोथ योगिवर्याः सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः सन्तः सनन्दनमुखास्त्वधयोगिवर्याः सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्त्वथ योगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् लक्ष्मी निवास निरवद्य गुणैकसिन्धो लक्ष्मीनिवास निरवद्य गुणैकसिन्धो लक्ष्मीनिवास निरवद्य गुणैकसिन्धो संसार सागर समुत्तरणैकसेतो
సంసార సాగర సముత్తరణైక సేతో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం లక్ష్మీ నివాస నిరవధ్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం లక్ష్మీనివాస నిరవధ్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం లక్ష్మీనివాస నిరవధ్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం యత్థం వృషాచలపతేరిహ సుప్రభాతం ఇత్థౌ వృషాచలపతేరిహ సుప్రభాతం ఇత్థౌ వృషాచలపతేరిహ సుప్రభాతం ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితం ప్రవృత్తాః ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే యత్థం వృషాచలపతేర్హ సుప్రభాతం ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే ఇత్థౌ వృషాచలపతేరిహ సుప్రభాతం ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే ఇత్థౌ వృషాచలపతేరిహ సుప్రభాతం ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే ఓ మొదటి నుంచి ఓం ఓం కౌసల్యా ప్రజా రామ పూర్వా సంధ్యా ప్రవర్తతే ఉత్తిష్ఠ నరశార్దూ ఓం
కౌసల్యా సుప్రజా రామ పూర్వా సంధ్యా ప్రవర్తతే ఉత్తిష్ఠ నరశార్దూల కర్తవ్యం దైవమాన్నికం उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वजा उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु मातः समस्त जगतां मधुकैटभारेः वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते हे स्वामि निश्चित जनप्रिय दानशीले हे वेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतः प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरचिते वृषशैलनाथ दयिते दयानिधे अत्यादिसप्तऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमच्चयितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्ज भवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितं विबुधास्तुवन्ते भाषाः पतिः पठति वासर शुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत् प्रफुल्ल सरसीरुह नारिकेल पूगद्रुमादि सुमनोहर पालिकानाम् आवाति मन्दमन्लः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मेल्यनेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदली फलपायसाने भुक्त्वा सलीलमधकेलिशुकाः पठन्ते शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् तन्त्रे प्रहर्षमधुरस्वनया विपञ्चा गायत्यनन्तचरितं तव नारदोऽपि भाषा समग्रमसकृत्करचाररम्यम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् भृङ्गावली च मकरन्दरसानुविद्धा झङ्कारगीतनिनदैः सह सेवनाय निर्यात्युपान्तसरसे कमलोदरेभ्यः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् योषा गणेन वरदद्धिविमथ्यमाने घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषाः शोषात् कलिं विदधते ककुभस्य कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगतानि वर्गाः हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पद्मेशमित्रशतपत्रगतानि वर्गाः हर्तुं श्रियङ्कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदैकसिन्धो श्रीदेवताग्रभुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीस्वामि पुष्करिणिकाप्लवनिर्मलाङ्गाः श्रेयोर्थिनो हरविरिञ्चितनन्दनाद्याः द्वारे वसन्ति वरवेत्तहतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशैल गरुडाचल वेङ्कटाद्रि नारायणाद्रि वृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान् त्वदीय वसतेरनिशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशेषशैल गरुडाचल वेङ्कटाद्रि नारायणाद्रि वृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान् तदीय वसतेरनिशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवाः पराः शिव सुरेश कृशान धर्म रक्षोऽम्बुनाथ पवमान धनाधिनाथाः
బద్ధాంజలి ప్రవిలసన్ నిజ శీర్షదేశాః శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. ఘాటీషు తే విహగరాజ మృగాధిరాజ నాగాధిరాజ గజరాజ హయాధిరాజాః సస్వాధికార మహిమాధికమర్థయంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. సూర్యేందు భౌమ బుధవాక్పతి కావ్య సౌరి స్వర్భానుకేతు దివిషత్ పరిషత్ ప్రధానాః త్వద్దాస దాస చరమావధిదాస దాసాః శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. ఘాటీషు తే విహగరాజ మృగాధిరాజ నాగాధిరాజ గజరాజ హయాధిరాజాః సస్వాధికార మహిమాధికమర్థయంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. సూర్యేందు భౌమ బుధవాక్పతి కావ్య సౌరి స్వర్భానుకేతు దివిషత్ పరిషత్ ప్రధానాః త్వద్దాస దాస చరమావధిదాస దాసాః శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. త్వత్పాదధూళి భరిషత్ స్ఫురితోత్తమాంగాః స్వర్గాపవర్గ నిరపేక్ష నిజాంతరంగాః కల్పాగమాకలనయాకులతాల్లభంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. త్వత్పాదధూళి భరిత స్ఫురితోత్తమాంగాః స్వర్గాపవర్గ నిరపేక్ష నిజాంతరంగాః కల్పాగమాకలనయాకులతాల్లభంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. తద్గోపురాగ్రశిఖరాణి నిరీక్షమాణాః స్వర్గాపవర్గ పదవీం పరమాంశయంతః మత్యా మనుష్య భువనే మతిమాశ్రయంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. తద్గోపురాగ్రశిఖరాణి నిరీక్షమాణాః స్వర్గాపవర్గ పదవీం పరమాంశయంతః మత్యా మనుష్య భువనే మతిమాశ్రయంతే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. శ్రీ భూమినాయక దయాది గుణామృతాబ్ధే దేవాధిదేవ జగదేక శరణ్యమూర్తే శ్రీమన్ననంత గరుడాదిభిరర్చితాంఘ్రే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. శ్రీ భూమినాయక దయాది గుణామృతాబ్ధే దేవాధిదేవ జగదేక శరణ్యమూర్తే శ్రీమన్ననంత గరుడాదిభిరర్చితాంఘ్రే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. శ్రీ పద్మనాభ పురుషోత్తమ వాసుదేవ శ్రీ వైకుంఠమాధవ జనార్దన చక్రపాణే శ్రీవత్స చిహ్న శరణాగత పారిజాత శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. శ్రీ పద్మనాభ పురుషోత్తమ వాసుదేవ వైకుంఠమాధవ జనార్దన చక్రపాణే శ్రీవత్స చిహ్న శరణాగతవన్ పారిజాత శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. శ్రీ పద్మనాభ పురుషోత్తమ వాసుదేవ వైకుంఠమాధవ జనార్దన చక్రపాణే శ్రీవత్స చిహ్న శరణాగత పారిజాత శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. కందర్పదర్పహర సుందర దివ్యమూర్తే కాంతాకుజాంబురుహ కుట్మలలోల దుష్టే కళ్యాణ నిర్మల గుణాకర దివ్యకీర్తే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. కందర్పదర్పహర సుందర దివ్యమూర్తే కాంతాకుజాంబురుహ కుట్మలలోల దుష్టే కళ్యాణ నిర్మల గుణాకర దివ్యకీర్తే శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. మీనాకృతే కమఠకోల నృసింహవర్ణిన్ స్వామిన్ పరశ్వధతపోధన రామచంద్ర శేషాంశ రామ యదునందన కల్కి రూపా శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. మీనాకృతే కమఠకోల నృసింహవర్ణిన్ స్వామిన్ పరశ్వధతపోధన రామచంద్ర శేషాంశ రామ యదునందన కల్కి రూపా శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. ఏలా లవంగ ఘనసార సుగంధి తీర్థం దివ్యం వియత్సరతి హేమ ఘటేషు పూర్ణం ధృత్వాద్య వైదిక శిఖామణయ ప్రహుష్టా
తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం. ఏలా లవంగ ఘనసార సుగంధి తీర్థం దివ్యం వియతి సరిత హేమ ఘటేషు పూర్ణం ధృత్వాద్య వైదిక శిఖామణయః ప్రహుస్తాః తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం. ఏలా లవంగ ఘనసార సుగంధి తీర్థం దివ్యౌ వియత్సరతి హేమ ఘటేషు పూర్ణం ధృత్వాద్య వైదిక శిఖామణయః ప్రహుస్తాః తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం. హాస్వానుదేతి వికచాని సరోరుహాణే సంపూరయంతి నరః కకుభో విహంగాః శ్రీవైష్ణవా సతతమర్థిత మంగళాస్తే కామాశ్రయంతి తమ వెంకట సుప్రభాతం. హాస్వానుదేతి వికచాని సరోరుహాణే సంపూరయంతి నరః కకుభో విహంగాః శ్రీవైష్ణవా సతతమర్థిత మంగళాస్తే కామాశ్రయంతి తమ వెంకట సుప్రభాతం. బ్రహ్మాదయః సురవరాः సమహర్షయస్తే సంతః సనందన ముఖాస్త్వథ యోగివర్యాः కామాంతికే తవ హి మంగళవస్తు హస్తాః శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. బ్రహ్మాదయః సురవరాः సమహర్షయస్తే సంతః సనందన ముఖాస్త్వథ యోగివర్యాः కామాంతికే తవ హి మంగళవస్తు హస్తాః శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. లక్ష్మీ నివాస నిరవధ్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. లక్ష్మీ నివాస నిరవధ్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరణైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం. ఇత్థం వృషాచలపతేర్హ సుప్రభాతం. ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే. ఇత్థం వృషాచలపతేర్హ సుప్రభాతం. ఏ మానవాః ప్రతిదినం పఠితుం ప్రవృత్తాః తేషాం ప్రభాత సమయే స్మృతిరంగభాజాం ప్రజ్ఞాం పరార్థ సులభాం పరమాం ప్రసూతే. ఓం